ओम मयि मेधां मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मेधां मयि मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मेधां मेधां मयि प्रजां मयि प्रजां प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि प्रजां मयि मयि प्रजां प्रजां मयि अग्निरग्निमयि प्रजां प्रजां मयि अग्निः प्रजामिति प्राजां मयि अग्निरग्निमयि मयि अग्निस्तेजस्तेजोरग्निमयि मयि अग्निस्तेजः अग्निस्तेजस्तेजो अग्निरग्निस्तेजो दधातु दधातुस्तेजो अग्निरग्निस्तेजो दधातु तेजो दधातु दधातु तेजो तेजो दधातु मयि मयि दधातु तेजस्तेजो दधातु मयि मयि दधातु दधातु मयि मेधां मेधां मयि दधातु दधातु मयि मेधां मयि मेधां मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मेधां मयि मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि प्रजां मयि मयि प्रजां प्रजां मयीन्द्र इन्द्रो मयि प्रजां प्रजां मयीन्द्रः तामिति प्राजां मयीन्द्रमिन्द्रो मयि मयीन्द्र इन्द्रियमिन्द्रियम् इन्द्रो मयि मयीन्द्र इन्द्रियम् इन्द्रो इन्द्रियमिन्द्रियम् इन्द्रमिन्द्रोमिन्द्रियम् दधातु दधातु इन्द्रियम् इन्द्रमिन्द्रोमिन्द्रियम् दधातु इन्द्रियम् दधातु दधातु इन्द्रियमिन्द्रियम् दधातु मयि मयि दधातु इन्द्रियमिन्द्रियम् दधातु मयि मयि दधातु दधातु मयि मेधां मेधां मयि दधातु दधातु मयि मेधां मयि मेधां मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मेधां मयि मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि प्रजां मयि मयि प्रजां प्रजां मयि सूर्यः सूर्यो मयि प्रजां प्रजां मयि सूर्यः प्रजामिति प्राजां मयि सूर्यः सूर्यो मयि मयि सूर्यो ब्राजः सूर्यो मयि मयि सूर्यो ब्राजः सूर्यो ब्राजः सूर्यो ब्राजो दधातु दधातु ब्राजो सूर्यः सूर्यो ब्राजो दधातु दधातु ब्राजो दधातु दधात्विति दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रमिन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो ब्राजो दधातु ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।